बिहार के हर एक पंडाल में भक्ति गाना बाजो, अब पवन सिंह के नाम ना हो, पवन सिंह के गाना ना बाजो, ऐसा तो हो ही ना सकेला। पावर स्टार पवन सिंह के जे फैन बा वीडियो को लाइक शेयर जरूर करे, काहे कि पावर स्टार पवन सिंह बहुत ही प्यारा भक्ति गाना आइल बा, जोन गाना का नाम माई की आरती उतारे। पावर स्टार पवन सिंह फॉर्म में आगे बढ़ माई के आरती उतार भक्ति गाना खातिर कुछ भी कर सकिना। पवन सिंह के बैक टू बैक लगातार भक्ति गाना होता, अब बहुत बेस्ट भक्ति गाना होता और इनकर गाना यही बा आदि शक्ति से। पवन सिंह के ई गाना बिहार के हर एक पंडाल में बाजिया, सब कोई झूमे सब कोई नाचे, बहुत प्यारा गाना बा पवन सिंह के। जोन गाना के लिखले बड़े पवन पांडे, इनको कॉलम में ई जादू बा कि पवन सिंह झूमे पर मजबूर कर देलन बिहार के हर एक ऑडियंस। काहे कि दशहरा में नवरात्र में पवन सिंह के गाना बहुत ज्यादा बाजेला, सब कोई सुनेला। खाली पवन सिंह कहूं चल जाए बिहार के कोनो भी पंडाल में, खाली पवन सिंह, बिहार झारखंड नेपाल कोनो चल जाए पवन सिंह पवन सिंह पवन सिंह। और गाना में फीमेल गायक बड़ी शिवानी सिंह, पवन सिंह शिवानी सिंह जब भी एक साथ गाना गावे भक्ति हो चाहे क्वेश्चन भी गाना हो, गाना वायरल होखेला। आई गाना वायरल हो गया, 1 घंटा में 3 से 4 लाख व्यू चल गया पावर स्टार पवन सिंह गाना। भक्ति गाना कोई नहीं के पवन सिंह के आगे पीछे फरिया वाला। और ई गाना के लिखल बड़े पवन पांडे और इनकर म्यूजिक देले बड़े श्याम सुंदर, बहुत ही प्यारा म्यूजिक बाटे। भक्ति गाना होके तो ऐसन के भक्ति गाना होके चाहे पवन सिंह से सब कोई के सीखे के चाहिए, कैसन भक्ति गाना गावे के चाहिए, सब कोई सीखे के चाहिए पावर स्टार पवन सिंह से। काहे कि बहुत लोग कुछ गा देता लेकिन कुछ समझ में नहीं आवत, लेकिन असली भक्ति गाना पावर स्टार पवन सिंह गाए हैं। आप सबको सुनना चाहिए। आदि शक्ति फिल्म से पवन सिंह का ये गाना है, बहुत प्यारा भक्ति है।